नमस्कार। हमार नाम है संजय पाठक स्नेही और भोजपुरी में समाचार पढ़े के मन भइला। चलिए, आज 28 तारीख बा और आज के दिन में हम पूरे दुनिया में जो 3 प्रमुख समाचार छाइल बाज वो तीनों में से तीनों एक एक करके हम बारी बारी से ओकरा के ब्रीफिंग करत हनी। सबसे बड़ी बात बाटे कि आज ईरान और अमेरिका के बीच में 107 दिन से जो युद्ध चलल आई रहल हा, वो युद्ध एक तरह से शांति के डील हो गई बा। ऊपर अगला 60 दिन खातिर शांति भइल बा, लेकिन पूरा दुनिया में ये पर सवाल भी उठता का ये अस्थायी शांति बा। जो भी हो, डील भइला से स्ट्रेट ऑफ हॉर्मुज खुल गई। अमेरिका की तरफ से अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप, अमेरिका के उपराष्ट्रपति जेडी वांस और ईरान के संसद के प्रमुख मिस्टर हॉलिफ बघेल, ये तीनों जना के डिजिटल साइन भइल। और ये डील भइला के बाद ईरान एकरा के एक तरह से अपन जीत मान रहल बा। काहे कि रुआ देखी, अमेरिका झूठ मूठ के युद्ध में अड़ंगा लगौलस और स्टेट ऑफ हॉर्मुज के डिस्टर्ब करे के कोशिश कैलस। वो ईरान के शक्ति के बहुत कम आंक लेलस, जेकर परिणाम ये भइल कि ईरान जैसन देश जहां आज से 40 साल पहले इस्लामिक क्रांति भई रहे, जौन एक तरह से ओकरा के खाड़ी देश में ओकर बादशाहत कायम ना भी रहे, ओकरा के लोग कायम कैल। तेल के टैंकर के आवाजाही अब चालू हो जाई। भारतीय टैंकर एगो तेल लेके आयल भी है। हम समझता नहीं कि आम आदमी के जिंदगी में ऐसे अच्छा असर पड़ी। भारत में भी लोग राहत भरी सांस ले ले बाटे। भारत में कच्चा तेल अगर सस्ता मिली तो पेट्रोलियम उत्पाद और गैस पे भी ओकर असर पड़ी, जेकरा से जनजीवन में शांति हुई। और देखम कि इस शांति के बाद ईरान के लोग जश्न मना रहल बा। ईरान के लोग ये महसूस कर रहल बा कि हमार जीत भइल बा। एक तरह से ईरान के जीत बाटे, काहे कि अमेरिकी अड़ंगाबाजी के चलते अमेरिका के बहुत लॉसेस भइल। कई हजार करोड़ के ओकर डिफेंस मिसाइल पूरे युद्ध के दौरान 107 दिन के अंदर ओकर लॉसेस हो गई। और सबसे बड़ी बात बाटे कि युद्ध के ईरान बहुत शिद्दत से लड़लस और बहुत तकनीकी रूप से लड़लस। छोटा छोटा ड्रोन, छोटा छोटा औजार यूज करके ईरान ओकरा के परास्त कैलस। आज अमेरिका और ईरान के बीच में डील हो गई बा। पूरा दुनिया में शांति बा। चलिए, ई न्यूज की बात में हम एगो सोशल मीडिया से जुड़ल एगो न्यूज पे चर्चा करब। ईरान में ब्रिटेन में खेद करब, हमरा के माफ करब। ब्रिटेन में 16 साल से नीचे के बच्चन के बैन कर दिहल गई बा। सोशल मीडिया बच्चा ना नहीं देख सकत। ई ब्रिटेन के प्रेसिडेंट जब ये न्यूज के घोषणा करत रहलन, मजेदार बात बा कि सोशल मीडिया पे घोषणा करत रहलन, तो ये बात के कहलन कि देखिए, मैं सिर्फ ब्रिटेन का एडमिनिस्ट्रेटिव हेड नहीं हूं, बल्कि मैं 2 बच्चों का पिता भी हूं। तो बड़ा भावुक उनका संदेश रहे। और दुनिया में बहुत सा देश में, खासकर यूरोपियन कंट्री में धीरे धीरे सोशल मीडिया बैन हो रहा बा। और वो देखम कि बच्चा लोग के स्क्रीन टाइम बहुत बढ़ गई बा। खासकर वीकेंड में, सप्ताहांत में बच्चा लोग के जो पढ़ाई करे के चाहिए, जो हेल्दी इंटरटेनमेंट के पारंपरिक साधन रहा, ओकरा कम भइला से बच्चा लोग बहुत ज़्यादा इन्वॉल्वमेंट हो गई सोशल मीडिया से। तो चलिए, खुशी खबर बा, एक दुनिया पे असर पड़ी। तीसरा एगो राजनीतिक खबर बाटे कि तृणमूल कांग्रेस पश्चिम बंगाल के जो पार्टी भी है, ओकर 16 नहीं 20 गो बागी सांसद एगो ऐसा छोट पार्टी में शामिल हो गए बड़े, जो आज के बड़ा चर्चित खबर बा। एनसीपीआई के एगो विधायक भी नहीं खन, बहुत नया ही पार्टी भी है। 2022 के चुनाव के पूर्व कोरोना काल में पार्टी के जन्म भइल। त्रिपुरा के पार्टी ही हो। अचानक एक के 20 गो सांसद मिलना से एक बहुत बड़ा राजनीतिक पावर डेवलप हो गई और मोदी सरकार के खासकर बहुत हेल्प हुई एनडीए में शामिल होने के बाद। अब वो
दक्षिण भारत में चंद्रबाबू नायडू और बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के पार्टी जदयू पर उतना निर्भर ना रही हैं, बल्कि ना रही हैं। तई राजनीतिक खबर बाटे। एकरा के एनसीपीआई के अपन असली तृणमूल के हाथ मिले के लड़ाई तो लंबा चली, नहीं चली, लेकिन लोग घबराहट में सेफ जोन में जाए के चलते कि छोट रजिस्टर्ड पार्टी में शामिल हो गए और दिल्ली में जाके वो लोग जमा भी कई ओम बिरला साहब के सामने, संसद के जन प्रमुख बने उनके सामने। यही न्यूज के साथ ये 3 प्रमुख खबर रहा आज के हम लोग के प्रणाम करता नहीं। भोजपुरी में समाचार पढ़े के हमार आइडिया और हमार अंदाज कैसन बाटे, एकरा के रुआ प्रतिक्रिया के रूप में लिखी और हम कोशिश करम कि जितना ज़्यादा से ज़्यादा प्रमुख समाचार हुई ओकरा के निष्पक्ष ढंग से रुआ बीच में रखी। रुआ देखनी अभी तक ले नमामि भोजपुरी के यूट्यूब प्लेटफॉर्म। बहुत बहुत आभार। ये वीडियो के लाइक करी, शेयर करी, अपना दोस्त लोग के भेजी। नमस्कार, जय हिंद, जय भारत।